भैया हम क्रिसारिया उर्फ अमित प्रतापगिरी सबसे पहले रोज सब तमाम श्रोता समाज के हाथ जोड़ के दसों लोग जोड़ के एहिजे से गोड़ छू के बोल लागतानी और रोज के बीच में एगो छठ गीत लेके आयल बनी। हमके आशा न बल्कि पूर्ण विश्वास बा कि रोज के जरूर पसंद आई। एगो भक्त छठी में ऐसे सुनाओ त दिल के दर्द सुनी। माई क्षण भर में दुनिया वीरान कइलू, हंस खेल त घर सुनसान कइलू। माई क्षण भर में दुनिया वीरान कइलू, हंस खेल त घर सुनसान कइलू। छठी मैया तू दहलू न साथ, बतावई है बात हो काहे कइलू अनाथ हो। बतावई है बात हो काहे कइलू अनाथ हो। मैया हो घर बारा बात हो गई, जवन होखे के रहे ना उ आज हो गई। छठी मैया हो घर बारा बात हो गई, जवन होखे के रहे ना उ आज हो गई। बिचनाती में पानी तो सहारा माई, अब तू ही लगाव किनारा माई। अब रो रो के बितावता निरात, बतावई है बात हो काहे कइलू अनाथ हो। बतावई है बात हो काहे कइलू अनाथ हो। बाबू भाई नाही बहिन के प्यार, सभी कहे आवारा सुनी मैया पुकार। नाही बाबू भाई नाही बहिन के प्यार, सभी कहे आवारा सुनी मैया पुकार। हम बानिया भका सुनी छोटी माई, काहे छोड़ भर में देनी हम टुअर बनाई। रोज घरवा के चलता विवाद, बतावई है बात हो काहे कइलू अनाथ हो। बतावई है बात हो काहे कइलू अनाथ हो। बोली ना के भूखेवैया माई। अब परतानी हमरा रुपैया माई, नाही नैया बाके भूखेवैया माई। हम गिरी करेले गोहार हो, कृष्णया भइल बाला चार हो। रौरे चरण में झुकावतानी माथ, बतावई है बात हो